देखी भैया, आज पूरा हिंदुस्तान एगो नन्हा सा जान के बचावे खातिर बहुत बड़ा मुहिम चला रहल बा। बबुआ आयांश जेकरा एगो ऐसन बड़ बीमारी बा जौना के इलाज में 16 करोड़ रुपया के खर्च बा। हम सुरांगन संगीत के तरफ से यह गीत के माध्यम से अपना पूरा देशवासी लोग से निहोरा करतानी कि बबुआ आयांश के जान बचावे में मिल के सहयोग करी जा और उनका पापा के बैंक खाता में कुछ न कुछ रुपया भेज करके अपना तरफ से मदद करी जा। करी ले निहोरा पड़तानी पैया। अरे भैया, रोज सबे से हाथ जोड़ के बिनती बा, हो करी ले निहोरा पड़तानी पैया। जिंदगी बचा ली नायांश के भैया, जिंदगी बचा ली नायांश के भैया। मुश्किल के घड़ी बा कठिन समैया, जिंदगी बचा ली नायांश के भैया। मदद में दे दी उनके कुछ रुपैया। म्यूजिक बाय बलवंत राजा। प्रेजेंटेड बाय सुरांगन संगीत स्टूडियो। गोदिया के ललना एगो तिल तिल मरे, बाटे लाचार माई बाप काठी करे। हो गोदिया के ललना एगो तिल तिल मरे, बाटे लाचार माई बाप काठी करे। 16 करोड़ के बाद उनकर दवैया। अब रउए लोग से मदद की उम्मीद बा भैया। हाँ 16 करोड़ के बाद उनकर दवैया। जिंदगी बचा ली नायांश के भैया। मदद में दे दी उनके कुछ रुपैया। एक एक रुपया जदी जाई बिटोराई, बबुआ आयांश खातिर सुइया किनाई। हो एक रुपया जदी जाई बिटोराई, बबुआ आयांश खातिर सुइया किनाई। बिनती बसब का से होई ना सहैया। अब कैसे भी करके आयांश बाबू के बचा लिए भैया। हो बिनती बसब का से होई ना सहैया। जिंदगी बचा ली नायांश के भैया, जिंदगिया बचा ली नायांश के भैया।